जोहार, नमस्कार। तो चलू एगो गीत कराई चर्चा करब। नमन करो ना, टीका करो ना, नागपुरक माटी धुरा माथे धरो ना। प्रमोद कुमार राय का लिखल गीत है। मायकर नाम रहे। आकाशवाणी रांची से वो 2009 में सेवानिवृत्त होले। तब से जे खास करके आकाशवाणी रांची में सुगिया बहिन और संतू भाई कर नाम से जे कार्यक्रम आवत रहे पहले, बहुत कोई सुन हो, तो ओकर में संतू भाई का रोल में ही रहत रहे। तो नमन करो ना एक गीत है, बहुत प्रसिद्ध गीत है। देश कर या हिया कर सब कर एके है, एहे फूलक बगीचा की एहे फूलक बगीचा, मतलब धरती माए कर जे स्वरूप है अलग अलग। करो ना, मैं तो नमन करो ना। सुन हो जे बहुत प्रसिद्ध है। ई छोटा नागपुरे आय ना के खोना कहबे सारो तोर मोर बतिया। नमस्कार, नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार में। तो आपने मन कैसा नहीं हमके लागे ले कुशल मंगल हो। तो चलो एगो गीत कराई चर्चा करब। नमन करो ना, टीका करो ना, नागपुरक माटी धुरा माथे धरो ना। प्रमोद कुमार राय का लिखल गीत है। जे हम ई गीत के लिए ही मनमीत किताब है उनकर नागपुरी गीत काव्य संग्रह से, जेकर लिखवैया प्रमोद कुमार राय है। प्रमोद कुमार राय नागपुरी का नामचीन आदमी है, जो 40 साल से भी ऊपरे आकाशवाणी रांची में सेवा दिले और नागपुरी कर गीत संगीत के आगे बढ़ाए में उनकर योगदान है। जिनकर जन्म मार्च 1949 ईस्वी में सकरा मांडर गांव में हुई रहे, जे रांची झारखंड पड़े। उनकर बाबा का नाम पंचानन राय और इंदुमती उनकर माए कर नाम रहे। आकाशवाणी रांची से वो 2009 में सेवानिवृत्त होले। तब से नागपुरी कर रचना मन की लिखत है और उनकर जे किताब प्रकाशित होलक, जेकर में बीता भई ठाव कविता संग्रह, जे बीए कर सिलेबस मन में पढ़ाल जात रहे, एखनो कहीं कहीं है। इनकर संगे संग स्थानीय जे पत्र पत्रिका मन है, उकर में इनकर रचना मन देखे के लिए मिलेला। और नागपुरी काव्य कुंज किताब है, मधु कुंज है और संगम पत्रिका आवत रहे, सेकर भी संकलन संपादन करे कर काम कर हैं। तो प्रमोद कुमार राय जे खास करके आकाशवाणी रांची में सुगिया बहिन और संतू भाई कर नाम से जे कार्यक्रम आवत रहे पहले, बहुत कोई सुन हो, तो ओकर में संतू भाई का रोल में ही रहत रहे और इनकर बहुत योगदान नागपुरी में। जे आकाशवाणी में बहुत सारा कवि कलाकार मन आला है, जेकर में क्षितिश कुमार राय, पद्मश्री मधु मंसूरी, चाहे पद्मश्री मुकुंद नायक, महावीर नायक, दीनबंधु, जानकी देवी और भी बहुत सारा कवि कलाकार मन जे एखन एखन बुजुर्ग होवत हैं, से मन के मौका देवे में आकाशवाणी में बहुत बड़ा इनकर योगदान है। तो नमन करो ना एक गीत है, बहुत प्रसिद्ध गीत है। थोड़ा सा एकर पे चर्चा करेला कि नमन करो ना, मैं तो नमन करो ना, नागपुर के माटी धुरा माथे धरो ना। कहन कि नागपुर कर माटी के नमन करत हो, प्रणाम करत हो और उकर जे माटी है से के मोटिका करत हो। कहत है, सोना रेखा कोयल कारो जहाँ बहे जोर, शंख दामोदर नदी खद हद शोर, वन पर्वत नदी नाला गुणगान करो ना, नमन करो ना, मैं नमन करो। इनकर कहना है कि यहाँ जे शंख है, चाहे कोयल कारो है, दामोदर है, स्वर्ण रेखा नदी है, सिकर जिस खूबसूरती है सिकर वर्णन कर रहे हैं। संगे संग वन पहाड़ और नदी नाला कर जे शोर है, जे सुने में आनंद लागे ले, सिकर वर्णन कर रहे हैं। एक से एक एक तोर वीर धीर पूत, कहते हैं कि धरती में एक से लेक वीर सपूत मन जन्म ले लें, एक से लेक योद्धा मन जन्म ले लें। और संगे उकर में विश्वनाथ ठाकुर विश्वनाथ शाही है, पांडे गणपत राय है, शेख भिखारी है, इसन इसन बहुत सारा सपूत जन्म ले लें, जे आज़ादी ले जान देवे ले हमेशा तैयार रहें। उमन कर बात की सोच के विचार करो ना और ई धरती माए के नमन करो ना, टीका करो ना, इसन कवि कर कहना है। आगे कवि कहन कि नीलांबर पीताम्बर बिरसा भगवान तज दिल देश खातिर जान। कि नीलांबर पीताम्बर है, चाहे भगवान बिरसा मुंडा है, चाहे और भी जितना भी स्वतंत्रता सेनानी मन है, से मन तज दिल त्याग त्याग दिल अपन देश लागिन अपन जान के, ओहे महाप्राण मन गीत गाओ ना। और कवि कहे ना कि ऐसने महाप्राण मन जे मन है से मन कर गीत के मोह गाओ ना। रंग तो अनेक मुदा राम धन धनु एक, धर्म करम जुदा भले सबक मरम एक। कहे न कि इस रंग भैत भैत का रंग है, यहाँ अलग अलग रूप है, लेकिन राम जे धुन है से एक है। और धर्म करम बहुत सबकर अलग जुदा जुदा है, लेकिन सबकर जे मरम है, जेकर पथा है, पीड़ा है, वो देश कर या हिया कर सबकर एके है। एहे फूलक बगीचा की एहे फूलक बगीचा, मतलब धरती माए कर जे स्वरूप है अलग अलग क्षेत्र कर, एहे एक तरह कर फूल कर बगीचा नियर है। जे लखे फूल कर बगीचा में अलग अलग वरण कर फूल फूलेला, ओहे लखे भारत भूमि झारखंड भूमि अलग अलग होते हुए भी इकर में अलग अलग धर्म संप्रदाय का आदमी होवे कर बावजूद भी एके मरम एके जैसन दिशा ना, एके बगीचा जैसन है और उके नमन करो ना, टीका करो ना, कवि कर कहना है। तो चलो थोड़ा सा गीत के हमरे गुनगुनाई ला। आपने मन के कैसन लागे जरूर कमेंट करके बताओ। आधुनिक रूप में लिखल है। नमन करो ना मैं तो नमन करो ना, नागपुरक माटी धुरा माथे धरो ना, मैं तो नमन करो ना, मैं तो नमन करो ना, नागपुरक माटी धुरा माथे धरो ना। सुन रेखा कुलकारो जहाँ बहे जोर, शंख दामोदर नदी के हद हद शोर, वन पर्वत नदी नलक गाहन सुनो ना, नमन करो ना मोहे तो नमन करो ना, नमन करो ना मैं तो नमन करो ना, नागपुरक माटी धुरा माथे धरो ना। एक से गिन एक तोरा वीर धीर पूत, विश्वनाथ गणपत राय भिखारी सपूत, आजादी ले जान देवे बाहत गुनो ना, नमन करो ना मोए तो नमन करो ना, नमन करो ना मैं तो नमन करो ना, झारखंड कर माटी धुरा माथे धरो ना। नीलांबर पीतांबर बिरसा भगवान, तैज देल देशा खातिर अपने से जान, ओहे महाप्राण मनक गीत गाओ ना, नमन करो ना मोहे तो नमन करो ना, नमन करो ना मैं तो नमन करो ना, झारखंड कर माटी धुरा माथे धरो ना। रंग तो अनेक मोदा राम दो नए, धर्म करम जुदा भले सब मरमेक, एहे फूलक बगीचा के चमन कहो ना, नमन करो ना मोए तो नमन करो ना, नमन करो ना मैं तो नमन करो ना, नागपुरक माटी धुरा माथे धरो ना। तो आपने उनके गीत कैसन लागल? तनी मन राग हिने हुने होई होई तो आपने मन क्षमा करवाएं। अगर बेस आपने मन जाने तो गायक आपने मन कोई सोशल मीडिया मन में भी डाल सके ना। तो ये सब गीत के जो पुराना गीत मन है से के आपने उनके गावे के चाहिए, जेकर से जे लिखे ने सेखो भी उनके पढ़े के चाहिए। एकर से का फायदा होवी कि जे नया शब्द गढ़ायल तो उकर में और जे स्वरूप है से बेहतर होवी, अश्लीलता कर जो रूप आवत है से थोड़ा कम होए के चाहिए। एकर से हमरे कर संस्कृति कर रक्षा भी हो सकेली। किताब जो है मनमीत किताब नागपुरी गीत और कविता संग्रह, एकर में 75 गीत है और एकर दाम 100 रुपया झारखंड झरोखा से प्रकाशित हुई है। और एकर में बहुत सारा गीत है जेकर में प्रत्येक गीत कर राग देवल है, पारंपरिक राग है, राग बंगला है, अंगनई है, झुमेर है, झुमटा है, हर तरह का राग देखे के लिए मिले। संगे संग आधुनिक गीत मन भी देखे के लिए मिले, जेकर में आपने मने एक स्वागत गीत भी सुन हो जो बहुत प्रसिद्ध है। ई छोटा नागपुरे आय पहुँचल नेमे वाइज, पहुँचल नेमे वाइज, जनगण जनगण मन के दुलारे, स्वागत है रौर के जोहारे। ये गीत भी बहुत प्रसिद्ध है, तो इनकरे लिखल गीत है। इकर संगे संग एक बहुत प्रसिद्ध गीत है जेके आपने मन भी सुन होबे, के खोना कहबे सारो तोर मोर बतिया, के खोना कहबे सारो तोर मोर बतिया, काला गिन ही आसले, काला गिन ही आसले, काला गिन छतिया, के खोना कहबे सारो तोर मोर बतिया, तोर मोर बतिया। तो इनकरे लिखल गीत है। तो आपने मन के वीडियो कैसन लागल जरूर कमेंट करके बताओ और यही लखे हमरे नया वीडियो लानते रहो। आपने मन से बस रिक्वेस्ट है कि अगर वीडियो बेस लागेला तो जरूर कमेंट करो, लाइक करो, शेयर करो और अगर हमारे चैनल में नया है तो सब्सक्राइब जरूर कर दो। यही लखे हमरे आपने मन कर लाइक कमेंट मन से उत्साह बढ़ेला और सन वीडियो बनाए कर अभिलाषा लागेले। तो कभी कभी ऐसा भी बुझाएला कि नहीं आप वीडियो वीडियो बनाए के छोड़े के अपन काम धंधा में लागे के कितना वीडियो बनात रहब, ऐसा भी कभी कभी फीलिंग होएला। लेकिन अगर आपने मन सहयोग कराए ना, देखे ना, तो थोड़ा मन में एक खुशी जागेला, तो फिर एक नया उत्साह के साथ, उमंग के साथ बनाए कर इच्छा करेला। तो चलो आपने मन के जरूर प्यार मिलते रही सन उम्मीद है और आपने मन के वीडियो भी अच्छा लगी। तब तक लागी जोहार, नमस्कार, जय हिंद।